जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। शादी होय से शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नी करे शादी। अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरय नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये बात, तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। शिव जी बन गे बैरागी अउ भूल के नी करे शादी। अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरव नी, अउ नी मरहूं त देवता मन ल मैं दुचरहूं किहिस। अउ डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। ये मन अमृत ल पिए रहय देवता मन, अउ का करत हे? नाचा देखत हे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। हे नी, ये ढोलक तबला वाला हे, देवलोक के मन। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, नृत्य चलत हे उहाँ। नाचे मन मोरा मगन दिगदाजी। नाचे मन मोरा मगन दिगदाजी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिगदाजी। नाचे मन मोरा मगन दिगदाजी। ताधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। जब नाचत देखत रहय, गजब पिटई पिटिस गा। वो तो तारकासुर हा। सब देवता मन ल खेद दिस, इंद्रदेव भागे लगे, कोन यार अलकरहा मारथे ते? अरे, एकर नाम तारकासुर हे, एकर मरना काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा वरदान दे हे भइया, अउ चलो ब्रह्मा कर चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देख के दाई हो दिया बाती, ओकर ओधा कर दे रहा। जे ही तैसे वो, ऐसे करबे त लुगरा झेलाथे, हे नी? हाँ, दीपक विपक ला देख के गड़बड़ मत हो। धुरिया ल प्रणाम करे करो, ऐसे कहीं मढ़ा दे ओकर। अउ ज्योति वोति जलात हे ते तीर में आबे त गड़बड़ होथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कनी देखाव दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जम्मो ब्रह्मा देवता कर पहुंचे लग गे। हाँ, प्रणाम महाराज। कहे लग गे ब्रह्मा कथे, अरे सब देवता कइसे आत? वो तो मारत हे गा। कोन हा? ते वरदान दे हे ते हा। तारकासुर जी कथे, हव, काबर? नाचा देखे ते अच्छा बनिस किहिस। नाचा देखबे त मार नी परही त का परही? एकरे बर तुमन ला अमृत पियाय हे भगवान ह, तमाशा कर देव। अउ ओकर मरना काकर हाथ में हे महाराज? अउ तो वरदान मांगे हे जी, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के ओकर बिहाई त उहाँ मर गे का जी कहाथे। ओकर मइके में शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नी करे शादी। अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ल दुचरही। कोई तो उपाय बताव बाबा। हव, ले जगह बना दे ओकर। हव, जगह देख देख के काबर, अउ जगह बइठ गे हे, हव, जेमन बइठ गे हो ने, तेमन अउ दूसरा ल मत बला, तोला टेंशन हो, जगह नहीं ते यहाँ मोट कते कर खुसरही, वो दूसरा ल टेंशन हो जाथे। हव, ते यारी दोस्ती में बलात हस, आना, आना, आना कहीं, वो हम ही कि नहीं बिचारी, वो कइसे हो गे, वो देख तो। त अगल बगल सटर पटर होत हे नी, दूसरा देखथे कहाँ कहाँ लाग या, हे नी, त जगह बन गे हे, तब कन्हो कर बइठे कथा सुने से मतलब हे नी। हाँ, वो दे, वो दे नी सकी ते उठत हे वो। हम तो बतात हन, उहाँ नी पूरत हे ते कहि के। हाँ, ले एक कर आघू म आ जा। अउ बीच में मत बलो, जे आगे त आगे, पाछू आही तो दार बइठे। कइसे? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। भइया जी मन हे त अब्बड़ अकन आत हे, बाद में बोलतेन का। हे नी? तुरंत बोलबो त आज तो चढ़ोतरी दिन हो, त चढ़ाही सब गा। हे नी? हाँ, भगवान के नाम लेबो। हीरादास कोटवार अउ दुरपत कोटवारिन, दोनों झन आए हे कथे आज। ये गांव के, तान गांव के, गांव के, हाँ। हीरादास कोटवार अउ दुरपत कोटवारिन, ये दोनों झन 100-100 रुपये चढ़ाए हे बिचारी, बिचारा मन। हे नी, कोटवार, कोटवारिन के ओर से 200 रुपये द्रव्यदान, सतानंद पिकरी से 50 रुपया, अउ गृहन साहू, हाँ, सकरापाली से 100 रुपये द्रव्यदान, प्रकाश दास उप सरपंच, पूरा परिवार के ओर से 200 रुपये, एक झन जागिस, एक झन। सरपंच के बाद उप सरपंच, अउ पंच मन अउ दिही, बाद में दिही बिचारा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप सरपंच जाग गे ददा। धनंजय साहू रोहिना से 50 रुपया, अउ ईशानवी साहू बेंगपाली से 50 रुपया, विकास लल्लू साहू दुलारपाली से 100 रुपया, मीना महेश्वरी तुलाराम डोमाडीह से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विकास राघव ग्राम रायकोना से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। गौरी शंकर साहू 101 रुपया, दुलेश्वर साहू, दुर्गा साहू, लकेश्वर साहू ग्राम के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण होय हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गगन के ओर से 50 रुपया, चेतन 25 रुपया, देवनारायण 25 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे गुरुदेव। हाँ, और प्रिया के ओर से 200 रुपया द्रव्य दान अर्पण। फेकुराम डोमाडीह से 50 रुपया, गुलशन नरबन से 50 रुपया, तुषार बारडोली से 50 रुपया, सुहान मोहतरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। राम अवतार प्रजापति 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। तुलसी साहू डोमाडीह पूरा परिवार के ओर से 50 रुपया, बद्री प्रसाद बरेठ 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। दूजराम बड़े साजापाली से 100 रुपया द्रव्य दान अर्पण, सफेद साहू डोमाडीह से 200 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। बलिराम साहू डोमाडीह से 50 रुपया, मनसा साहू डोमाडीह से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रंजना जायसवाल, इंदु जायसवाल, नमन जायसवाल पिकरी से 101 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलाराम साहू बमनपुरी से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अविनाश सिदार खर्री छोटे, हाँ, 100 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तिहारू साहू 100 रुपया, मधुसूदन मोहतरा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राम प्रसाद पटेल पूरा परिवार के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल शीतला मैया की जय। भीम साहू डोमाडीह 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवता मन सब ब्रह्मा कर पहुंच गे, तो ब्रह्मा ल कहे लगे, महाराज, ओकर मौत काकर हाथ में हे? कथे, शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही, वो दूसरा के हाथ में नहीं मरय। तो शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं। कइसे करबो प्रभु? कथे, एक काम करो, हाँ, कोई तो उपाय बता देते, उपाय मैं नहीं बता सकों, त कोन बताही? तुमन विष्णु जी कर जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी उपाय बताही, त चल न गा तहूँ। कथे, मैं नहीं जांव। तो सुंदर, तुमन विष्णु जी कर जाव, वही उपाय बताही। अइसे किहिस तब कहे लग गे, त चल न प्रभु तहूँ। कथे, मैं नहीं जांव। अब बड़ा कन लोग लइका बनाय का डर हे त। काकर 10 महीना पुरही हम थोरे जानत हन, बनाय रहिबो त भेजबो किहिस। त जाव। त जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे।